कितनी देर होगी बाट देखदी नै, बेरा नी कौन सी आवैगा। अरे स्याणी, कड़ै तैयार होई तू? तेरी बेबे का फोन आया था, उसकी आसंग कोनी। मैं कहा 15-20 दिन डट आऊं, अर अपणा खेत का तो काम हो ही लिया। खेत का तो काम हो लिया स्याणी, तू चली गई तो मेरा जी कुकर लागेगा? तो जी लागण नै मैं के यो गाम में छोड़ के जाऊं सूं? तेरी बेबे धोरै तो जाऊं सूं, आ जाऊंगी। तन्नै तो तीसरे दिन का बहाना पा रह्या है, ठा अर बैग अर चल पड़े है। ओहो, बहाना नै मैं के मेरे घर नै जाऊं सूं? एक तेरी बेबे तो बुलावै सै, वो तो कोई दूसरा तो कोनी बुलांदा। मजबूरी सै उसकी, वा प्रीति सै, उस पै काम कोनी होता, तन्नै बेरा सै। वा तो इसी है, अलग आत्मा कमजोर है, उस पै तो इसा ए बणैगा। फिर भी तू तौली आ जी, मेरा जी नी लागेगा तेरे बिना आड़ै, सारा काम का प्रेशर मेरे ऊपर आवै है। कोई ना, आ जाऊंगी। ले 20 दिन टाल कर दूंगी डटण की, 15 दिन तो डट आऊंगी। और 15 दिन में मेरा जी कुकर लागेगा स्याणी, न्यू बता। जी तो लाणा पड़ेगा। अरे एक बात बता, दुख सुख में आपां काम नी आवांगे तो और कौन आवैगा? अपणे भी आ ज्या है वा तेरली बेबे, बुलाऊं मैं जबे। इब देख, लामणी में बुलाई थी अर सारा काम करवा गई, इब वा खुद बीमार होगी, इब आपां नी आवांगे तो और कौन आवैगा? 15 दिन तो छोड़ तू, 2-4 दिन दवाई दुई दुआ के 2-4 दिन में उल्टी आ जाइए, ठीक सै? कदे उड़ै जाके बैठ जे। बस 2-3 दिन खातर जाऊं, मन्नै वो कपड़े बैग भर राख्या सै सूटां का, 2-3 दिन आ जाइए। क्यों बोझ मरदी जावै तू? तो जाणा पड़ेगा, या तो मजबूरी सै। इसी मजबूरी उनकै रोज आंदी रहै है, आगी समझ में? बहाने पा रहे हैं, 2-4 दिन दवाई दुई दुआ के और आराम तै आ जी अपणे, ठीक सै? मैं जाण की टाल कर दूं? ना, न्यू तो जा तू, ना तेरे बिना मेरा जी को लागेगा? तन्नै तो पहलां ए आड़ै ही वो कर दिया, इब जाके के जवाब देऊंगी मैं, 2-3 दिन खातर आई सूं। उननै क्यां नै बतावै? अब बेरा तो पटेगा, अगली न्यू बोली 10 दिन खातर, 10-15 दिन खातर आ जाइए। पर तू आराम तै जा, उननै बताइए ना, फिर कह दिए 2-4 दिन होए पाछै, भाई फोन आ गया, ले इमरजेंसी है, जाणा पड़ेगा मन्नै। घर का काम संभाल लिए, इसा तन्नै न्यू कोनी, सारा करणा पड़ेगा। रोटी टुक्का खा लिए, दलिया बणा लिए, खिचड़ी बणा लिए, आधी हाण के जरूरी सै तन्नै रोटी सब्जी खाणी? अर मैं जाऊं सूं, चल मन्नै स्टैंड तै छोड़ आ। हाँ, वो तो दिखै है, आजा, छोड़ आऊंगा। रोटी धरी, रोटी खा लेगी फिर तो। आके खा लूंगा मैं, पहले तन्नै चाल, आजा। गाजा लाग रहा, ऊपर तै न्यू को जी को लाग। आगे। इतनी घाम में खड़ी, तू मेरे घर फोन करदे पहले। फोन तो करया था, फिर तेरी बहू नै ठाया था। तो फिर दोबारा फोन कर ल्यो ना। दोबारा भी फोन करया था, फिर भी तेरी बहू नै ठाया था। चल फोन के तो कर लिया, आ गए आप। कोई नहीं, आ जाओ, बैठो। और चालो, क्यों आड़ै घाम बाळण लाग रहे हो? हाँ, मैं दाऊ बैठी हूँ। हाँ, दाऊ में बैठी हूँ, चलो। और बताओ। आ जाओ। के सोच में पड़ रही हो? चिंता हो रही है तेरे मामा की। बोल्या 2-3 दिन में आ जाइए। मैं कहा, अच्छा, आई नै वार कोनी है, जाण की लगगी तेरे तो। के करूँ, मैं तो डटे जाऊँ। ले मैं कहा 10-15 दिन डट आऊंगी अर जी लाग जाएगा। अच्छा। के बात है, मामी नणद दूर ही बतलाण लाग ठीक सै के? ए कड़ै ठीक सूं। जिबे तो तू बुलाई सै, बेरा कोन्या के हो रहा है। मेरे तो लिया है दूसरे दिन कदे बुखार, कदे खांसी, ठीक होण का नाम ए ना लेता। जबे आई सूं, 10 दिन खातर आई हूँ, हो जाएगी ठीक। तेरे खातर गरम गरम हलवा बनाऊंगी जब। हाँ, बनाओगी माँ जरूर हलवा। इब आंदी साथ जाण की बात करे है। ना ना बेटा, इसा तो किमे ना है। तेरी मामी घणी कामेड़ी सै, काम तो न्यू देखी चुटकी भर में कर लेगी। जिबे तो बुलाई सै, अर हलवा तमने बण्या रो। मन्नै तो डॉक्टर नै मना कर राख्या चीकणा तळ्योड़ा खाण तै, वो खुआ के तो घणी बीमार हो जाएंगी। कोई ना, तेरा जी करै वा बता दिए, मैं वो बना दूंगी, फिर तू तावली ठीक हो जाएगी खा पी के। देख, सच्ची बात बता दूं, आधी घणी तो मैं ठीक न्यू हो जाऊंगी के तू आगी, क्यों न्यू चिंता रही जांदी। इब प्रीति सै, उसनै घणा के काम का ज्ञान कोन्या। इब घेर का भी हो जा है, खेत का भी हो जा है, ऊपर तै यो घर का काम हो जा है। बेचारी एकली के के संभालै, इतना ज्ञान तो कोन्या इब उसनै। हाँ, तो मेरी मामी आगी, भी या दे देगी ज्ञान उसनै। हाँ। कोई ना, सीख जाएगी, इब्बे बालक सै, इब मैं कर लिया करूंगी घर का तो। देख, न्यू कोन्या होता भी काम तन्नै ही करणा है, बस न्यू है, उस बालक नै बता बता के काम उसतै करवा ले, अर किमे वा भी सीख जाएगी। अर तन्नै तो न्यू भी देख, आज तक कोई शिकायत का मौका ना दिया है, तो आगे कौन सा शिकायत आण देगी? अर तेरे पे भरोसा है मन्नै, बुलाणा तो और भी बुला लेंदी मैं नणद नुणद नै, पर ना, मैं न्यू सोची भाभी नै बुला ली हूँ। या तो सही नणद, देख अपणा अपणा हो सै, हैं? अर माँ, तू खामखा की चिंता कर रही है, मेरी मामी नै सारी चीजां का ज्ञान सै। ठीक सै, अर मैं भी बावली देख, अड़ै खड़ी होगी, तम तो उरै खड़े ही थे। अर भीतर चाल के बैठ के बतलाओ, अर किमे चाह पाणी बणा दियो, किमे चाह पाणी पियाओ तेरी मामी नै। ना, मैं बणा लूंगी, चाल, तेरी आसंग कोनी। आजा। के करण लाग रही है? काम लाग रही हूँ। तो काम तो तू सारा दिन काम में लागी रहे है। फिर काम करना कोनी घर का? अच्छा। और बता। थम बताओ, बाहर तै थम आए हो ना, ना कि मैं। बाहर तै तो आया मैं, तन्नै कहूँ मामी आ रही, किमे चाह पाणी दी के बणा के। मामी कद आ गई? आज ही आई है। फिर मेरे ते बताई भी कोन्या। अच्छा, बताई कोनी माँ ने काल के मामी आओगी, माँ की आसंग कोनी। मेरे ते ना बताई माँ ने। अच्छा, और किसने बेरा फिर? आपने बेरा कह तो। घर में कोनी रहंदी के? घर में रहूं तो काम करे जाऊं, ठीक है, काम तै फुर्सत मिले मन्ने। तो इस कमरा में बड़ी रहते हैं और इसते फालतू तो कोई काम करती कोनी। इस कमरे में एक बार नजर दौड़ा, सामान कितना बिखरा पड़ा है। मैं ना जचाऊंगी तो कौन जचावेगा? यो तो तैं करेगी कि यो भी मैं संगवाऊंगा। संगवाण की ना कहती, मैं तन्ने नू कहूँ, इतना बिखेरिया ना करे। एक जोड़ी कपड़े निकालेगा, सारा सामान बिखेर देगा। फिर तैं क्या खातर आ रही है, तैं भी तो कर सके है यो। हाथ मत ठाइए, भारी पड़ जाएगा। तेरे पर के हाथ ठाऊं तो देखिए। के? के देखिए? ना, इतने नाजुक कौन हाथ ठावता तेरे पे? तू कोनी ठाता हाथ, बात बात मारनी आवै तन्ने, और आवे के है? अरे तू तो गुस्सा क्यों होया करे? कित हो रही हूँ गुस्सा? कदे तो प्यार तै बोल लिया करे। मैं तो प्यार तै ही बोलूँ हूँ, अर मन्ने बेरा है तेरे मूड का ही, ठीक सै, घणा स्याणा मत बण। ठीक है, वो मामी आ रही, जाके चाय पिया दे उसने। आप भी तो बना के दे सको हो। मैं चाय बनाऊंगा के? अच्छा, मेरे खातर चाय कोनी बना सको आप? तू जा, बना ले, जा। जा, मन्ने थोड़ा काम कर दे। के काम? एक काम करियो फिर आप। के? मैं चाय बना दूंगी यार, अलमारी संगा दियो। ठीक है, संगवा दूंगी। माँ, वो इतना तैयार पाणी चाहिए, फिर देख लियो नहीं। अरे जा, जमा पक्का तैयार पाओगी। ठीक सै। ठीक सै। या संगवाई यार, मैं तो अलमारी। के बात स्याणा, किमे घणा ही खुश हो रहा है आज तो। साली नहीं आ रही मेरी। हाँ, जिब्बे मैं सोचूं, या चेहरा पे इतनी मुस्कान क्यां तै आ रही है? मन्ने देख के तो एक दिन भी ना मुस्कुराता तैं। रहण दे। दो दिन आई ना कोनी, अर शक लागी करण तो। शक कोन्या करदी। इब थारे गेली मजाक करण तै भी गए के, मजाक भी ना करूं। मजाक इतना सुथरा। और तो मन्ने के गलत मजाक कर दिया। ले। बैठ जा ना उरे। ए माँ, बैठ जा, तू क्यां शर्मावे? और वो टाइम जा लिया, जो बराबर ना बैठा करते, फिर भी पकाना वाली साइड साइड, वो बीच में बैठी तो सूं मैं। मुंह पर काला सा लाग रही म्हारे। ले। और टेंशन ना ले, अपने तो घर की बात सै। किमे कोन्या बतलावां थे, नू ही कहूँ थी, मेरे को बेरा कोन्या, वो भाईड़ा का किसाक जी लाग रहा, किसाक नहीं, वो भी बेचारा दुखी पांदा होगा उड़ै। फोन तो आ लिया उसका एक बार तो। अच्छा। फिर मैं खाले 2-3 दिन और डट जाऊं आई हुई। सही करया, नू है ना, फिर किमे सामान समून भी ल्याणा है, अर नू कहूँ थी, ये देख, नू करदे करदे गर्मी भी आ गई। इन्हें तो मन्ने कही थी, मखा सामान ल्या द्यो, लाडू लूडू घाल ल्यां, पर उस टाइम तो मेरी सुणी ना। इब तू आ रही सै, यो भी काम करवा के जाइए। कोई चिंता ना करो, मैं आ रही हूँ, सारा काम संभाल लूंगी मैं आप। बाकी रे माँ, चीनी बहुत महंगी हो रही है, होठ चिपड़ चिपड़ करा, सारी गेर ली के? 4-5 दिन और हूँ जी, इतने पी लो मीठी चाह, पाछे तो फिर तम ए बनाओगे फीकी मीठी। रे माँ जी, बुरा मान गए के, मैं तो मजाक करूँ था। कोई ना जी, मजाक भी साली गेल ए करया जावे है। साची बात बताऊं के तन्ने, जिब तै तू आई सै ना, जिब तै खुश रहण लग गई है। नहीं तो पहला सारी हाण मेरे गेल तन्ने जूत बजाए राख दे। इब आस ना रहती मेरी, इसमें मेरा के हाथ है, नू बताइए। ना ले, या तो तेरे हाथ में थोड़ी है बीमारी, तो तेरे ने भला भला का लाग जैसे। हाँ, वा ये बात समझदे कोन्या। किसे दिन छोड़ के चली जाऊंगी ना, फिर बैठ के याद करिए, रोइए फिर। ना, नू क्यां तै बोले, पहला तो आराम हो रहा होगा, किमे तो फर्क पड़ा होगा। हाँ, बस खांसी ठीक ना हो रही। तैं जाण की ना सोचा, जितना मैं ढंग तै ठीक ना होंदी, उतना ना जाण दूं। के करूँ, तो दो घर लाग गए, वो भी संभालना पड़े, वो भी फोन करे रोज ही। मैं तो नू कहूँ थी, भाई ने कह दे यार, 2-4 दिन वो भी रह के चल जा। इब कौन सा खेती का काम सै उनका? तो खेती का तो काम दिया, पूछ लिए, बात कर लिया, वो तो उसका सारा तो मैं और डट जाऊंगी। डट जा, तन्ने बेरा नहीं उसका, उसको धोरे फोन कर दे, के कहेगा, छोरी छापरी के घर का के कोई खाया करा है, वो दादे पाते वाली बात करेगा, छोड़। हाँ, बात यही है उसकी, वो कोनी, हाँ। कहूँ है ना थी चाल। रहण दे, किमे बात नहीं, मेरा नाम के डट जिए पाँच एक दिन और। ले, मेरा तो देखी जाएगी, ठीक हो ना हो, इसका नाम के जरूर डट जिए। कोई ना जी, ले इब्बे तो सूं 4-5 दिन और। अरे माँ जी, इसकी चल रही है दवाई, अर तू टाइम पर दवाई पाणी दे दिए अपणा, 5-4 दिन और रह जी, और तो काम करणिया कोई है कोनी। तम भी है ना, कदे कदे बेरा कोन्या, दवाई पाणी तो मेरी चाल रही है, दिमाग थारा सटक गया, क्यां तै कोन्या। पर प्रीति रही, पर उसने ज्ञान कोन्या। इबे ब्याह ने कितना टाइम होया सै? कोई बात ना, तम क्यों लड़ाई करो, मैं आ रही हूँ काम खातर। लड़दे कोनी, उस पर बणदा भी कोनी। कोई बात ना, बणदा, इब तो मैं सारा सौदा संभाल रही हूँ। वो डांगरां का करे, घर का करे। यही तो बात सै ना, बालक सै, के कह दूं उसने, सीख जाएगी धीरे धीरे। जिब वा होगी ना मेरे आली उम्र में, फिर देखियो तम। किन्नू तू? तू कोठाणी आ गया? मन्ने तो कई देर होगी आया ने, पर मम्मी तो मेरे कन देखदी तक कोनी। के कहण लाग रहा है टीनू? मैं तो गोस्से लेण खातर आई थी आड़े, अर ये गिल्ले पड़े, सूखे कोनी है। तो मम्मी, ये हाथ के गोस्से ठाण के के? देखिए कितने नरम नरम हाथ सै। छोड़। मम्मी, यो हाथ मैंने छोड़ण खातर ना पकड़या, अर यो हाथ तो सारी उम्र नुए रहोगा, जे तू चाहवे तो। मेरे चाहण तै ना चाहण तै के होवे टीनू, अपणा रिश्ता तो देख कम तै कम। मम्मी, मन्ने तेरी आंखां में साफ दिखे है कि तू मेरे तै प्यार करे है, पर कह ना सकदी। तू टेंशन ना ले, मैं तेरे गेले खड़्या हूँ। चल ठीक सै, प्यार तो मैं भी करूँ हूँ, फिर मैं कह कोनी पाई तन्ने, पसंद तो करूँ थी, लेकिन डर तो लागे था, तन्ने बेरा है, घर के जिसे है, मेरे भी अर तेरे भी। इसी कुछ भी बात ना है मम्मी, धर इस हाथ पे हाथ, अर मैं बाट देखूंगा तेरी ओड़े। ठीक सै, बाट देखेगा तो मैं जरूर आऊंगी। जल्दी आइए, काम करके नहीं हो। ठीक सै, अर फोन मिला लिए एक बारी जरूर, घर क्यां तै लुकमा कर लूंगी बात। अर इब्बे जांदी कोनी मैं, कदे तू न्यू सोचे मन्ने छोड़ के जाओगी। हाँ, आड़े तो रहूंगी। फोन फान ने छोड़ दिए, ठीक सै ना, कदे इनको फोन मिला लूंगी। फोन का मैं के करूंगा जी, तू रही मेरे धोरे। फोन मिला के पूछणा तो पड़ेगा भई तू कित है। मैं के आड़े रोज रहूं हूँ, मन्ने बेरा तो कोनी गली गलियां का, कड़ै होगा तू बताओगा जबे तो। कोई नहीं, चल यो कर, उसके बाद में आगे बताऊंगा मैं तन्ने। ठीक सै, तू चाल फिर, मैं गोस्से ले आऊं। ठीक है, और जल्दी आई, कदे आड़े लागी रहे। ना, इब कोन टेम लाऊं, इब तो तावली आ जाऊंगी। हरदीप। ओ जी। अरे भाई, क्या हाल है? ठीक है भाई साहब। कद आ गया तू? अरे मैं तो परसों आया था। फिर यो के? तू बुहारी काढण लाग रहा है, भाभी कित गई? वा बेबे के भेज राखी है। भाई, सुख शांति है सब कुछ? ओ बेबे का फोन आया था, वो बीमार चल रही थी, कई दिन हो गए थे, फिर मखा ले जा आओगी। अच्छा रे, के दिक्कत होगी सी? बेरा नहीं भाई, वाए बेरा पाटेगा, इन्फेक्शन हो गया, बतावै थी। अरे तो भाई, फोन के हाथ रहवै है, मैं तो न्यू कहूँ, भाभी भाभी कोनी, तू भी उड़े जा, मिल के आ, बढ़िया जगह इलाज कराओ। जावांगे भाई, वा भाभी भेज राखी तेरे आली, वा आ जाएगी, फिर देखांगे ले। अरे भाई। दवाई पाणी दवा ले आओगी। भाई, न्यू कोनी होया करे, बीच में ना बुला लिए, ये तो कति ठीक हो जाण बेबे, फिर लेके आइए। भाई, रिश्तेदार रिश्तेदार काम नहीं आवै तो कौन आओगा और? या बात तो ठीक है फौजी साहब। और हाँ। ठीक ठाक है ना तबीयत पाणी? भाई, कति मौज में हूँ। मैं तो न्यू सोचा था, मखा भाभी दर्शन करावांगे, भाभी के हाथ की चाय पियावांगे। मन्ने के बेरा भाई भाभी बन रहे आज तो। ठीक है भाई, टेम टेम की बात है। हाँ। कोई ना भाई, एक काम करिए फिर, रोटी म्हारे कन खा लिए, दुखी ना पाइए। ना, कोई बात कोनी फौजी साहब, चाय तो ले पिला दूं तन्ने। अरे भाई, तू रहण दे ना, किसी रोटी और किसी चाय पियावेगा मेरे ताई। तेरे ते कहण लाने वो एक काम करना है, दुखी मत होना, ठीक सै अपने घर आ जाइए, उड़े रोटी खावांगे बैठ के, उड़े गल्लां मारांगे। ठीक है फौजी साहब, ले। ठीक सै? ठीक है। ठीक सै, चलो फिर तो मैं, हैं? ठीक है फौजी साहब। अरे ये टाटक्या धर जा रखे मैं तो ना तो कतनी है। अरे भाभी के जाए बस ढेला ठा दिया घर का। अरे भाई, तू गलत ना सोचे, ये नीचे पड़ी थी, मखा धर दे इन्ने ऊपर, बाहर काढ के धरूंगा इन्ने, सफाई करण लाग रहा था। अरे तो पहले ये धर देंदा ना बाहर, इब इन्ने फिर उठा के लाओगा आड़े का, फिर रेत कर देगा। वो नहीं खंडण देंदे फौजी साहब, साफ करके धर राखी है। सही कहा करे भाई, बिना लुगाई कदे घर नहीं बस्या करदे। वो नहीं बस्या करते भाई, हाँ। बिना लुगाई कोई ढूंढ नहीं बसा। ठीक सै, आज ये कदे भूल जावे, फोन कर लूंगा तेरे तो, असल में लेण आ जाऊंगा गाड़ी लेके। ठीक है फौजी साहब। ठीक है। फोन कर लियो, मैं आ जाऊंगा। ठीक है? ठीक सै। ठीक है फौजी साहब। ओहो। प्रीति। हाँ मम्मी। काढ ले झाड़ू। हाँ, लाग रही हूँ। मैं काम कित जाए? मैं बाड़ा में जा रही थी। अच्छा। गोबर गाबर थाप के आई सूं। गोस्से सूख हो रहे थे, ल्याऊं और तो। चलो छोड़ दे झाड़ू, मैं काढ लूंगी। ना मम्मी, कर लूंगी मैं। और मेरे होते थम क्यों करोगे घर का काम? देख, तन्ने इसा तो बेरा सै, आसंग कोनी रहंदी तेरी भी, हैं? और जान जिसा कोनी तेरे देही में, दवाई चाल तेरी ऊपर तै, मैं कर लूंगी, लिया छोड़ दे। कोई ना मम्मी, कर लूंगी। झाड़ू काढ तो ली, थोड़ी सी रह रही है। रोटी खाई के तन्ने कोनी खाई? ना ना, खा ली मैंने तो रोटी। टेम पर रोटी खा लिया कर, थोड़ी मोटी हो जाएगी। देख, कति टेंशन में रही जा तू तो। अरे यू क्या हाल हो रहा तेरा? देखिए हाथां में चूड़ी चाड़ी, अरे तेरा ब्याह ना तो 1 साल होया है, नू किस तरह रहवै तू? क्यों हो गया चूड़ी? मेरा जी कोन करे जद करके ना घाली। देख प्रीति, तू ब्याही थ्याई सै, कुंवारी कोनी। अर देख, नई बहू तो जब सुथरी लाग्या करे, घणी घणी चूड़ी पहरे, नहाई धोई रहवै, सुथरी रहवै, काम तो नुए चाली जा घर में। कोई ना, आप कहो तो मैं इब घाल लूंगी हाथां में चूड़ी। हाँ देख, चूड़ी जरूर घाल लिए, हाथां में सुथरी लागेगी। अर नहा ले तू झाड़ू काढ़ के, अर ले मैं और भीतर कर लियो काम, ठीक सै? भीतर का सारा कर लिया हमने, रोटी भी बना दी, सब्जी भी। सारा कर लिया? हाँ, हम इब थोड़ी गए थे, घणी देर होगी। मैं भी न्यू सोचूं थी मामी कित जा रही है बेरा ने। प्रीति, घेर में टेम तो लग जाया करे, घेर के छोटा है, सारा संगवा के आई सूं। ठीक है मामी, घेर तो घणा ही बड़ा है। फिर थम न्यू बताओ, थारे बेटे ने देख्या था के? ना, मन्ने तो कोन देख्या, कित के जा रहा है? बेरा कोनी, सुबेरे के बेरा ना कित जा रहे हैं, मन्ने तो देख्या ही कोनी। अर रोटी ठंडी होण लाग रही है, मन्ने तो खा ली, मैंने सोची उनने भी घाल दूं, है ही कोनी घर ने। रोटी भी कोन खा गया? है। तो इसा कड़े गया, मेरे कानी भी कोनी आया नूने। देख, के नाम से, फोन फान कर ले। मामी, मेरे फोन में रिचार्ज कोन्या, मैं कित्ता करूँ थी? थारे धोरे फोन होगा, थम कर ल्यो। हाँ, मेरे धोरे फोन तो सै, ले मैं फोन करके पूछूं सूं कड़े सै, आ जाएगा, बाहर जा रहा होगा। ठीक है मामी। ठीक सै, मैं पूछूं सूं। ठीक। कित चाली? तेरे ते मिलण आऊं थी बाड़ा में। रहण दे, बाड़ा में के करूँगा? और मिलण कोनी आवे ओड़े, ओड़े तो घर ने तने बेरा सारे है। के ओड़े मौका लग गया बात करने का तो। और के हो रहा है? अरे तेरे घर के से मार देंगे जान ते तन्ने अर मन्ने दोनों ने। ऐसा उसका है। अच्छा, मेरे होंदे होंदे घर ने सारा दिन बाहर बाहर घूमी जा है। बाहर तो मैं तन्ने ही देखण जाया करूँ। ठीक है। बाहर मैं गली ते बाहर कोन जाऊँ, बाड़ा ते सिवा। बे सारा दिन बेरा न के काम, के काम हो गया, के हो गया। काम भी जरूरी है। काम नहीं करूंगी तो मेरा उल्टी खंदा देगी घर ने। बैठ जा ना फिर, के सारा दिन में। बैठ जा। कड़े कड़े टोह के आई मैं? तन्ने तो सारे कमरा में टोहे, कित्ते भी कोनी पाया। आखर में मैं तेरी माँ ने कह के बाड़ा में जाऊँ सूं। तेरी माँ भी न्यू कहण लगी, बाड़ा में के धरया सै, इब तो आपे कह दे है। फिर तू कह दिया कर माँ ने, काम करूँ सूं। तो काम करूँ जब इस घर में डट रही हूँ, नहीं तो मन्ने कह देंगे चली जा। अरे हाँ, तो कह देंगे, बाहर काम करना, उसने कह दिया कर। उसका तने बेरा कोनी, बीमार तो नू रहवे है, कित काम बने उस पे, झाड़ू काढ़दे काढ़दे के सांस चढ़ जै सै। अच्छा, और बाकी आज तो तुम्हारी पीली पीली हो रही है, के हल्दी का फंक्शन करवा के आओ? इब नहाई थी, तेरी बाट देखूं थी यार, किमे तेरे मामा ने खून पी राख्या है, फोन कर ला रहा, कद आओगी, कद आओगी। उसने साले ने दे दे ना गेड़ा में, देखी जाएगी। न्यू किस तरह गेड़ा में दे दूं उसने, फिर भी ब्याह राखी हूँ उसके। चल ठीक सै मामी, तो दिन सै, अरे पर रात ने मिलांगे। रात ने? क्यों मेरा मरवावे है तू? खामखा ही कोई देख लेगा। कोई किमे ना देखे, ही देख लेगा। ठीक है। ठीक सै, वा तेरी बहू भी भीतरे सै, कदे देख ले। कोनी, उसने कोनी इतनी नॉलेज ना, वा ध्यान रख्या करती। वो तो बावली ही सै, इतनी स्याणी तो कोन लगदी मन्ने। चल ठीक है, तू जाया, कित जाके आओ थी? जाऊं तो कित थी, बता ना रही मैं बाड़ा का नाम लेके, मैं सोची मैं तू ओड़े आ जाएगा, इब तो कोन जांदी मैं, इब तो मैं लत्ते धोऊंगी। चल धो ले फिर, हैं? देखिए, ये नट नुट सारे तोड़ राखे सै। अरे छोरे ने कै बारी कह दी, अरे इसके टूंटी दूसरी ला के लगा दे, दूसरी ला के लगा दे, पर बेरा ने कौन सा ख्यालां में खोया रहा है आजकल, किमे ध्यान ही ना देता। थोड़ी सी मैं के बीमार हो जाऊं, सारे अपने अपने चलान लाग जाए हैं। ये तो कोई दूसरी लगानी पड़ेगी इसका तो। माँ, के करण लाग रही है उरे? तो के करूं थी, या टूंटी ने देखण लाग रही, देख सारी टूटी पड़ी है। हाँ, दूसरी लगाण की कही, वा भी ना जाके लगान दे। हाथ धो ना दुखी पावां। हाँ। माँ, उसने के दिखा है टूंटी टूट रही है? तू मन्ने बता, तू क्यों उदास सी हो रही है? चेहरा उतरे उतरे हो रहा तेरा, के बात होगी? माँ, मैं तन्ने बतानी तो कोन चाहूँ, पर बताणी पड़ेगी, क्योंकि पाणी सर तै ऊपर जा लिया। सर तै ऊपर जा लिया? के बात बेटा, आसन कोन्या के तेरी? मैं तो ठीक हूँ, पर न्यू चालता रहे ना तो ठीक कोनी रह पाऊंगी। बेटा, बातां नै ना नू गोल गोल जलेबी की ढाल घुमावै ना, तन्नै बेरा है ना, बीमार तो मैं नू रही जाऊं हूँ। हर इसी किमे बात है ना तो साफ पाधरी बात बता दे मन्नै के माँ, या बात सै, मेरा कालजा बैठा जा है। माँ, इस मामी नै घरां घाल दे ना अपणे। घरां घाल दूं? के बात बेटा, तेरे सहारा लगाण खातर तो बुलाई थी मन्नै। माँ, जै या न्यू सहारा लगाती रही ना, तो एक दिन मेरा घर उजड़ जाएगा। तेरा घर उजड़ जाएगा? के बोलण लाग रही है तू? सही कहूँ माँ, मैं अपणी आंख्यां देखी अर कानां सुणी बात बताण लाग रही हूँ तन्नै। के देख लिया तन्नै इसा? हैं? माँ, तू समझ, एक औरत का दुख के हो सकै है। प्रीति, सारी समझूं मैं, पर तू ये बोलण के लाग रही है? वा देख ले, अर किसके बारे में बोलै है? माँ, मैं अपणी आंख्यां तै देख के आई हूँ, अपणी आंख्यां देख्या झूठ क्यूकर मान ल्यूं? प्रीति, जो तू कहण लाग रही है ना, मन्नै कोनी लगता यो सच है। और तेरी जानकारी खातर बता दूं हूँ, कई बार अपणे कानां सुणी और आंख्यां देखी भी गलत हो जाया करै है, झूठ हो जाया करै है। अर तू किस पे इल्जाम लगा रही है, वो भी इतना बड़ा नाता देख उनका, मामी नणद का, माँ बेटे का हो जाए है। माँ, उस रिश्ते नाते पे ना उननै दाग लगा राख्या है। अर जै तेरा ना यकीन होता हो ना, तो आज तन्नै दिखा भी दूंगी, फेर देखूंगी कि तन्नै मेरे पे यकीन होगा कोन्या। बेटा देख, बात नू सै, मन्नै बेरा है कि जे तू कहण लाग रही है, नू हवा में तीर ना चला रही, बात तो किमे न किमे जरूर पावेगी। अर जे याए बात है, तो मैं तेरे सेती हूँ, अपणे आप नै अकेली ना समझै, नू ना सोचै तो मैं बहू बणा के ल्याई थी, बेटी बणा के ल्याई थी ना, अर मेरी बेटी रहेगी, चिंता ना करै तू, तेरी माँ बैठी है ना इबे, चल। के सै रै यो? अर तू? हैं? शर्म ना आई तन्नै? देख रहे हो? देख रहे हो? किम्मे कोनी मैं। मन्नै तेरे तै या उम्मीद कोनी थी। अरे कुछ भी कोनी जिसा तम सोचो सा, कुछ भी कोनी। अच्छा। तो किसा है, न्यू बताइए। तू बता मन्नै। किसा है, न्यू बता। इसा कुछ कोनी, तू समझे जो। जामफल पका के सोण लाग रही है। अरे, वो के था यो? वो तो बालक बुद्धि है, नादान सै। तेरा रिश्ता के उसके गेल, यो ही भूल गई के के नाता है। मेरा किमे रिश्ता कोनी। मार दी जीती ना। के कमी है इसमें, मन्नै नू बता। जब इसने मेरे तै नू कही ना, माँ ये नू बात है, तो मेरे एकदम तै पैरां तळै जमीन खिसक गई। और मन्नै मानी कोन्या, मेरा बेटा इसा कोन्या उसका। और मेरी भाभी, इसा तो कर ही कोन सकै। जीजी, ऐसा कुछ कोनी माँ। चुप हो जा। मम्मी, इसा कोन्या तो किसा है, न्यू बताइए। यो तेरी खाट पर रात नै के करै है? बेटा, मन्नै कोनी बेरा यो आया के करण, लेकिन मेरी कोई गलती कोनी। या बेटा है, वो के सै? हैं? पता शर्म ना आई थोड़ी बहुत मन्नै, तू बता दे, तू बता दे। इसके बाद सारे हो गया के? बोल नहीं अरे बे। बेटा प्रीति, ये तेरा गुनाहगार सै। तू जो सजा देना चाहवै ना, वो हमनै मंजूर है। मार इसके जितने मार। बोल। अरे होगी, गलती होगी मेरे ते। गलती कोनी, गलता कर दिया तने। एक बात बता। गलती कब है तू इसने? यही गलती तो या करते, तू क्या करता फिर? क्या करता? तोड़ देंदा यो। बस, वो तो नहीं है, मेरी बात सुनो। असल में गलती तो मेरी सै ना, जो इसने या उड़ै बुलाई। मन्नै के बेरा था, जिस थाली में खाओ उसे में छेद करेगी या। जीजी, हाथ जोड़ बस! हाथ जोड़ के गलती मांगू। मन्नै कोनी जरूरत तेरी माफी की कुछ भी। मेरी आँख खुल गई, मन्नै बेरा कोन था। अर जी, मैं आप पे भी गलती मांगू। प्रीति, हाथ जोड़ के गलती मांगू। बस। मामी, बात बता, तेरे गलती मांगण तै मेरी जिंदगी ठीक हो जाएगी? ऐसा कुछ कोनी होया, ना आगा होया है, बस। क्यों झूठ बोलण लाग रही है?